मैं तेरे वास्ते माना अनजान है, तू मेरे वास्ते, तू मुझको जान ले मैं तुझको जान लूं। आ दिल के पास इस दिल के रास्ते कि जो तेरा हाल है वो मेरा हाल है, इस हाल से हाल मिला, ताल से ताल मिला। लेकिन कहे के बा भैया कैसे हाला करके कि टिकट बड़ी महंगा मिलता, कि सुने के दिमाग हिलता, कि टिकट बड़ी महंगा मिलता, कि सुने के दिमाग हिलता। जाइब हम कि जाइब हम घूंघट काढ़ी के और फिल्म हम देखब के सारी के, जाइब हम घूंघट काढ़ी के, जाइब हम घूंघट काढ़ी के फिल्म हम देखब के सारी के, जाइब हम घूंघट काढ़ी के फिल्म हम देखब के सारी के। टिकट बड़ी महंगा मिलता, कि सुन के दिमाग हिलता, कि सुन के दिमाग हिलता। टिकट बड़ी महंगा मिलता, कि सुन के दिमाग हिलता। जाइब हम घूंघट गाड़ी के फिल्म हम देखब खेसारी के, जाइब हम घूंघट गाड़ी के फिल्म हम देखब खेसारी के, फिल्म हम देखब खेसारी के। ए भैया और फिल्म के सारा कमीनिया सब दुनिया के जाके दिल बड़ा, और काहे हमरा से झूठ बोलता रो, और तू नचनिए लाटेरा ले ले बाड़ा, कि मोरे जवनिया में जहर घोलता रो, तू नचनिए लाटेरा ले ले बाड़ा। और फिल्म के सारा कमीनिया सब दुनिया के जाके दिले बड़ा, फिल्म के सारा कमीनिया सब दुनिया के जाके दिले बड़ा, फिल्म के सारा कमीनिया सब दुनिया के जाके दिले बड़ा। काहे हमारा से झूठ बोलता रो, काहे हमारा से झूठ बोलता रो, तू नचनिए लाटेरा ले ले बाड़ा, एगो नचनिए कारण बनिया के भुलाइए गइला ना, नचनिए खातिर बनिया के भुलाइए गइला ना। अरे सोनमा के सिकड़ी एगो सुनर दे दो, कि सोनमा के सिकड़ी एगो सुनर ले लो, गाड़ी फॉर्च्यूनर ले लो, अरे रूसे वाला दूल्हा से हुनर ले लो, और गाड़ी फॉर्च्यूनर ले लो। एगो गाना हमार बड़ा हिट भइल रहे, और की खिसी आइल बाड़ी का बोलली झौसी के रे, और खिसी आइल बाड़ी का बोलली झौसी के रे, और बेटा का हाल बा तोहरा मौसी के रे, और वीडियो बनाइब हम अपना मोबाइल में जी, अपना मोबाइल में, और नाचो बलम हाय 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 हाय।
ये गाना कौन कौन सा हाथ उठा के थोड़ा आशीर्वाद के रूप में ताली बजा के थोड़ा स्वागत करिए आप लोग एकदम इधर से भैया। और ये वीडियो बनाई हम अपना मोबाइल में जी अपना मोबाइल में और ये नाचे बलमुआ नाचे बलमुआ कोई तो रानी कुछ न हो परेशानी मोर के मिजाज खुश कोई तो रानी कुछ न हो परेशानी कहती है मेहरारू कैसे कैसे और ये वीडियो बनाई हम अपना मोबाइल में जी अपना मोबाइल में घींचो घींचो और नाचे बलमुआ नाचे बलमुआ के सारी स्टाइल में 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 आ जाएगा एगो पल्लवी जी के साथ हमारे गाना हिट भइल रहे बड़ा जबरदस्त तरीके से। आज की अलुआ से बढ़ के कवनो तरकारी ना होई कि अलुआ से बढ़ के कवनो तरकारी ना होई कि कमर के तनो के हु हिलाई बाकी खेसारी ना होई कि कमर के तनो के हु हिलाई बाकी खेसारी ना होई। तो मेहरारू कह दिया आज ई कौन फेरा में आज डालत बाड़ू आज कहिया के बदला निकालत बाड़ू आज ई कौन फेरा में डालत बाड़ू कहिया के बदला निकालत बाड़ू ई कौन फेरा में डालत बाड़ू कहिया के बदला निकालत बाड़ू ई कौन फेरा में डालत बाड़ू कहिया के बदला निकालत बाड़ू अरे रउआ संग फोटो लगाइब प्रोफाइल में लगाइब प्रोफाइल में अरे नाचे बलमुआ